खूप काही सुंदर कार्यक्रम यो। वा, मस्त यो आबालेरो तो। आबाल गणेश महाराज मस्त भजन बोलो। आछो विषय मांडो, मुद्दो मांडो। आणि असे विषय पर जर भजन हुये, थाळी बजा। तो घणो आछो छ बा। हाव नी बा। काय आगो मन बलारे छो काई? आऊच करो छु। भजन को दिनो। आज रसलाल। मारी नवे नलगदरे। ए, आज रसलाल। ए, हजरे बाबाला। मारी नवे नलगदरे। मारी नवे नलगदरे। ओ, पची सेवा बाया, वा रे वा। ई कार्य तारे नामेरो छ रे। शाबास। कोनी काई? हाव नी। हाव। हा, हा। का दिनो? काई रा? हमार बंजारा समाज। संस्कृति। हाव। वा। रहना हमारा रान में। खाना पीना पान में। अन आवस पौर्णिमा कान में। ई असो हमार समाज रे भिया। वा, वा। कोनी काई? हा म्हणे। जंगलेम रेवाळो समाज रे। शाबास। पण हा, हा। सेवा भायार कृपा। हा बरे। ओ, हा। वसंतराव नाईकेर कृपा। वा, वा, वा। करताईन आज तांडे तांडेर मया ताळीन। हा बा। महाल बंदान गोरमाटी रेरे छ रे भिया। शाबास रा। का केरे छा? हा। सेवा भाया काई किदो? काई रा? हे गोर समाजे मा। हे दिदो अवतार। ओ धरती गंगारी बापू, देखा सोपना गोधार। आज रे हीरा आज रे बाबा मारी नवे गादरे, मारी नवे गादरे। ए गोर समाजे हे लिदो अवतार। बोल पिला बोल। हे चालती गंगारी झोपन गोधर। हा, हा, हा। आज रे हीरा। ए, आज रे बाबा। मारी नवे नलगादरे। मारी नवे नलगादरे। हो, कारण सेवा भाया समाजेम अवतार लिदो भिया। वा रे वा। हो? हाव नी। आणि समाजेम अवतार लिदो दिनू। शाबास। कारण हमेन भक्तीरो मुद्दो कळो। कळगो भिया। कारण ई कार्य कळो। वा वा। कारण ई कार्यक्रम कळे रे हमेन। शाबास। हाव। हाव नी। आबाल मस्त बोल रो तो। मस्त बोलो बिचारो। घिसळणार अवलाद करण के दिनो। हाव। ठीक छ बा, अरे दनी। वा रे वा। शिंपुडू। हाव बडा। हाव। शिकल करी तरी ठीक छ, देख नी, टोपीन गिपीन सुटरन। साळो शिकल करी छे काई को? हाव। हाव बडा। अपराधीच गजू। हाव। बापरे। यार, खासच तार डोकरी तो जन्म दिनी रे। वा, वा। बापरे, याडी बापेर सेवा करो को, साटा काटन जारो जोडी नी याडी बापेर सेवा करो को। काय नमुना छी रे बापू तू। खासच तो जन्मेन लाई भाई तार याडी। ए, चेपा गिपा कोच काय को पीटेम घुसाळो। दिनो, हाव नी। का केरो छु? अरे वा। बस वो सेवा भाया। हाव नी। देख नी। हा, हा। भक्ती किदो। काई रा? जगदंबा देवीर भक्ती किदो। शाबास। हाव। हाव नी। ऊच कोनी? काई रा? ओ मारी याडी। वा। ए भगती किदो। या बोला। सेन बताओ जग मार्ग सुदो। आज रे हीरा। आज रे बाबा। मारी नवे नलगादरे। मारी नवे नलगादरे। हो, पण दिनू सेवा। बाहेर। वा रे वा। हो? हाव नी। वो टाइमेन मर्यादा रे मर्यादा। शाबास। हो? वा। अब हमार मर्यादा सुटगी भिया। हा, हा। मर्यादा रगी कोनी बापू अब हमेन। कोनी, कोनी भिया। हो? हाव नी। हाव। हा, हा। नी तो। शाबास। वो काळे माई येच मनक्या र। वा रे वा। अबई मनक्याच छ। मनक्याच छ काई। जना बी वोच दन र। हाव नी। अबई वोच दन छ। शाबास। जना बी वोच सण र। वा। अब बी वोच सण छ। जरूर छ। पण हमार नीतिमत्ता बदलगी। वा। नीतिमत्ता बदलगी। बदलगी। धाटी बदलगी। धाटी बदलगी, हमार नीतिमत्ता बदलगी। वा, वा। करन ये कलीर माई धिंगाणो वे लागो रे दिनू। शाबास। सेवा भाया कोतो। काई है? सेवा भाया कोतो, मलकेर वात केलागो पलके माय। पलकेर वात। मलकेर वात पलके पलके माय। हाव नी। कोनी काई? वा, वा। ऊच कोनी। काई? सेवा भाया केन चलेगो। काई रा? रपिया कटोरो पाणी बग जाय। वा, वा, वा। रपियार 13 चणा बग जाय। वा रे वा। बळदेर सिंग सोनेर वे जाय। वे जाय, वे जाय। ए सेवा भायार बोल छ। हाव नी। मायन बेटा भारी वे जाय। हाव। दी टाइम कोरोनार माई। शाबास। मायन बेटा भारी वेगो। वा, वा। बेटान जर कोरोना वेगो। याडी कनगी कोनी भिया। याडी कनगी कोनी। हा। हो? वा। याडीन बापेन जर कोरोना वेगो, हा, बापे तो बेटा कन गो कोनी। शाबास। हो? वा, वा। ये सेवा भायार हातेर बोल छ। अरे वा। आणि ये सेवा भायार बोल। हा। हुके कोनी रे। कोनी भिया। हो? हा। तरी हमेन कळरो कोनी। शाबास। तरी हमेन कळरो कोनी। कळरो कोनी, हम देखरे छा देव कत छ। वा रे वा। अरे देव ई काई तमार कन बेठो छ। शाबास। हो, तू जाय तुझ्यापाशी। परी तू जागा चुकलासी। कोनी काई? हा। पण हमार नीती धर्म भुलागो दिनू। वा रे वा। नीती धर्म भुलागो। भुलागो। हा। आंगाडी। शाबास। पेनार जमानेर माई। वा रे वा। अब ये बुडी बुडी डोकरी छ। हा। याडियो, तमार काळेर माई जर समजा तम मालकेन बोली तो कु बोली? हा, पडदे माई। पडदे माईन बोलियो। हा, आवो जावो। आवो जावो बोली। मान मर्यादा ती। मान मर्यादा ती। वा। डोकरा जर कधी जारो विय। शाबास। जन डोकरी की हमार दिनू। आहा। आओ। आओ। शामळे काई? तम। कत जारे छो? तम। चहा पिलो नी? तम। भाटी खालो नी? तम। हानु बोले ती काई वागडा डोकरीन खायेन लावतो तो काई महाराज कम। हो? डोकरा वेजाव बुमलान डोकरी वेजाव बमेर बम। का केरो छु? हाव नी। ही मर्यादा र। वा। वो काळेर माई। शाबास। आबेर मर्यादा। हा। भुलगी मर्यादा। चक चलेगी महाराज। चक चलेगी। वा। हो? हाव नी। अब तो काई? काई? वो दन म हानु घर उभो रो। हा, हा। म। वा। मार घर उभो रो। शाबास। आंग चौकेर माई। वा रे वा। अन मार घरेर वागण हाक माररी। शाबास। मन। हाव नी। बेनोन हाक मारे रे, एखादी बाल बच्चान मेल दे रे, जो बापू हमार महाराज हुबो छ। ओन मेल दो। ओन घर मेल दो। शाबास। वो हानु कोनी। हा, हा। हा, हा। कोनी की? घरे माईती बार आई। हा म्हणे। आणि एक छोरा उभो तो होता, ए छोरा। हाव, हमार वांद्रेर का घरान बाटी गल्ल। वावरेम जायस। कत चलेगी हमार मर्यादा? वा, वा, वा। चलेगी रे भिया। हा। से भूलगे हम। भूलगे, भूलगे। हमार रीति रिवाज मोड़ागो दिनू। अरे वा। हाव। हा। का केरो छु? शाबास। हमार रीति रिवाज मोड़ागो। बोल। हमार वेशभूषा बदलगी। वा, वा। हमार बोली बचन बदलगे। बदलगे भिया। हो? हा। हा। शाबास। हम वो वातेम जारे कोई छा। कोनी, कोनी। हो? हा। पण हम गोरमाटी समाज छा। शाबास। हम तो हाव छा। समाजेमाई मनख्या छा। जरूर छा। कोनी काई? हा, हा। हाव। वा। अब देखो तम कती कती। शाबास। हो? हाव नी। कती कती। हा, हा। वायर माई। शाबास। वायर माई देखरो छु म। वा, वा। 20-20 हजारेर डीजे छ। चावच महाराज। 25-25 हजारेर डीजे। वा। 20-20 हजारेर दारू। वा। 10-10 हजारेर फटेकडा। फटेकडा तो अर्जुन चावच महाराज। कशेन चावच हो? तांडो सळगाय। वर्षी फटवायाच लागे नी फटेकडाशी। का केरो छु? अरे वा। हो? हाव नी। पण आंगाडी हानू रे काई? कोनी रे। अरे हमार गोरमाटीर वाया डफडाप लागे आंगाडी। शाबास। केपर लागे? डफडाप। अब तो डीजे पी याडी हो, हमारी एवढी बाई मनक्या नाचरी छ। बरोबर छ महाराज। हो? हाव। का केरो दिनू? वा। हमार बाई मनक्या नाचे। हा, 25-25 हजार रुपया डीजे वाल्यान देच के काई फुकट देच काई महाराज? मोट्यार बी नाचरे, डोकरी डोकरा नाचरे, डोकरी नाचरी। का केरो छु? वा रे वा। पण हमार बाई मनक्या रमलेणो। शाबास। पण कना? हा। तीजेप रमलेणो। वा, वा। होळीन रमलेणो। वा, वा। हो? वा। सेवा भायार कार्य छ। शाबास। ओरमाई रमलेणो। वा। पण वो हमार चेक रीति रिवाज भुलागो। भुलागो, भुलागो। हम डीजे पर डांस कररे छा रे भिया। शाबास। हो? हा। का केरो छु? वा रे वा। पण हमार समाजेर माई तो देखनी तू। ए रीत घण भारी छ, रीत घण भारी छ। ए हा। ए तीज बोवाळी, तीज रमेवाळी ओ गोरमाटीरी। ओ, काई को भजन? रीत घण भारी छ, रीत घण भारी छ। वा, वा। तीज बोहेवाळी, तीज रमेवाळी ओ गोरमाटीरी। छोरी छ। छोरी छ। वा, वा। हो? हा। पछ ओमाई रमलेणो हम। वा रे वा। करन भजन को। काई है? ए तीज, ए रीत घण भारी छ, रीत घण भारी छ। ए तीज बोहेवाळी, तीज रमेवाळी ओ गोरमाटीरी छोरी छ। ए तीज बोहेवाळी, तीज रमेवाळी ओ गोरमाटीरी। हमार समाजेर माई कोनी काई, तीज बोहेवाळी, अरे वा। तीजेम रमेवाळी। शाबास। वो फक्त गोरमाटीरी छोरी छ। वा, वा, वा। हाव। हाव नी। दुसरो कोई रमेनी। कोनी भिया। देखो तम हमारो रमणो। शाबास। कुणसे समाजेम छेनी। छेनी, छेनी भिया। हाव। वा। हमार बोली भाषा। हा, हा। केमाई मिसळायवाळ छेनी। वा। हमारी याडीर वेशभूषा। शाबास। केमाई मिसळायवाळ छेनी दिनु। जरूर, जरूर रे। का केरे छा? हा। हमार सिकच वस। शाबास। हमार सिक वस। गोरमाटीर सिकच वस। वा रे वा। करताणीन। हा। पर देखनी। काई रे? ए गोर समाजमा आई छ तीज, कुण लगायो वो तीजेर बीज। ए गोर समाजमा भिया आई छ तीज, कुण लगायो वो तीजेरो बीज। देख रीत घण भारी छ, रीत घण। हे तीज बोहेवाळी, तीजेम रमेवाळी, ओ गोरमाटीरी। हो, पद्दिनु। वा रे वा। कोनी काई? वा। हमार समाजेम तीज बोहे। शाबास। तीज बोहे। बोहे। वा। पण सुरुवातीन जर तीज बोहे विय, हाव नी। तो हमार समाजेम कुण? कुण भिया? हमारी याडी उंदुर मालम छ। शाबास। हो? हा। का केरो छु? हा, हा। ये हमार समाजेर संस्कृती छ। जरूर छ। ये पर मुकाबला करो। हा। हो, ये माई काईतरी मळच तमेन। शाबास। हा। हा। हमार समाजेर संस्कृती खोदन काढो। वा, वा। कोनी काई? येर माई काईतरी मळच। वा। येर माई काईतरी मळच, मळच। मळच। हाव रे। पण दिनू, हा। हमू छोड दिने। शाबास। जेनार वात केता केता रेगी। हाव। एक डोकरीन एक डोकरार। शाबास। हो। हाव नी। वो डोकरीन, हा, हा। बाल बच्चा छेनी। छेनी भिया। हो। हा, हा। डोकरान बी छेनी। छेनी। पण डोकरान जको। हा। डोकरी काई करमेली। शाबास। याडियो एकच छेळी। छेळी। हो। हाव। एक भेशी। एक भेशी। आणि एक गावडी। आणि एक वगार। भेशीन वगार एकच छेनी। पकडलं नी काई, पिसा लागरे काई। हो। हाव नी। एक भेशी, एक छेळी। हाव नी। आणि एक गावडी। वा रे वा। डोकरान दरा दिनी। वा। डोकरा। हाव नी। ऊ छोडलं। छोडलं भिया। आणि सार दन रोडेर काठेन चराऊ कर। जरूर। चराऊ कर। हाव नी, सार दन। सार दन। हा। अभी डोकरा 7-8 दन समाळो। शाबास। आणि 7-8 दन समाळो। अन डोकरीन हाण्याशी को। अन डोकरीन हाण्याशी केतनो डोकरी। देख केलागा, मग वावरेम घणो बोर वेला केला ढोरू छेळी माई आप। अन जना नेमकाच भिया मोबाईल निकळो जिओ। जिओ। 1500 निकळो तो नी। वा। नेमकाच निकळो। जिओ। जिओ। वा। हा। कती जाऊन कती ती लगावर नाम जिओ। जिओ। वा। अहो, निकळगो दिनू। हाव नी। अन डोकरा केला डोकरी। हा। जर मन मोबाईल दरा ते 20। शाबास, तो ढोरू छेळी छोडू छु। नी तो। छोडेवाळ छेनी। डोकरीन वाटो। हा। डोकरा रिसगो। हाव नी। डोकरी दिनू एक दन चलेगी। हा, मोट्यारेम तो छेतली केला, पण बुडापणी हुसकून करिये। हाव। हा। आते ती चलेगी सेलू बाजारे माई। वा रे वा। हो। हाव नी। अन वते ती डोकरी काई किदी? हा, 1500 जिओ लियाई। 1500 जिओ मोबाईल लादिनी। वा रे वा। डोकरान। हा। पछ। शाबास। अन डोकरी, वो डोकरान की डोकरा। काई? इदे की मोबाईल दी चार दन मारकन रे द। हाव। म तोन पूरे बटन दाबन शिका दूचु। शिका दूचु। हाव। हाव नी। डोकरी जको 7-8 दन रखाडी दिनी मोबाईल। वा। अन तार सरीके कन ती पूरो शिकलीदी। शिकलीदी, शिकलीदी। पण डोकरान केरी हूँ। काई? इदे डोकरा, ई काई बटन दाबो। हाव, हानू काई बटन दाबो, मुंडेती काई मांगो। मांगो। जे चाव जको आवाज आवच केला। हाव। वा। तू जर के दिनो गणेश महाराजेर भजन। वा। लगेच गणेश महाराजेर भजन। भजन। गणेश महाराजेर न चावतो हे। हाव। निस्ता बटन दाबो ना, अन तू जर के दिनो लीलाबाईर भजन। वा। आवगे लीलाबाईर भजन। भजन। डोकरा 7-8 दन भजन सांभळो। 7-8 दन भजन सांभळो, सांभळन सांभळन बोर वेगो। बोर वेगो। वा रे वा। डोकरान मालम वेगो। हाव नी। एक दन डोकरा काई किदो, बटन दाब नाको। शाबास। बटन दाब नाको न भजन कोनी को, भजन सांभळन कदरगो करन काई को डोकरा। हाव। हिंदी गाना। मराठी गाना केला हो। वा। अन डोकरा मोबाईलेम गाना लगाड मेलो। शाबास। 70 वर्षेर डोकरा। 70 वर्षेर डोकरा। अन मोबाईलेम गाना लगाड मेलो। वा। कुणसो? हा, मोबाईलेम गाना लगाड मेलो। हा। वा। डोकरा मोबाईलेम गाना लगा। गाना लगाड मेलो। मला लगीन करा पाहिजे। हाव नी महाराज। डोकरा गाना लगाड मेलो। हा। हमजारे भजनेती। वा रे वा। डोकरा चरारो काठेन भेशीन वोन। शाबास। म केला को काई सांभळ रो डोकरा? हा। काई छेनी बेटा केला, भजन सांभळ रो छु। वा रे वा। मग देखे तर। हा। हेडफोन काढून मार कानेम घालो, डोकरा गाना लगाड मेलो। शाबास। 70 वर्षेरो डोकरा। मला लगीन करा पाहिजे। मला लगीन करा पाहिजे। वा रे वा। मग चाल तू घर। हा। डोकरी कन चाल। शाबास। डोकरी कन आय, मग दादी। दादी। ये डोकरान मोबाईल धराय कुण? मोबाईल धरान तू चुक कर राखी केला गो। बेटा, काई वेगो? काई वेगो? मग डोकरान भजन सांभळेर छोड दिनो डोकरा। आ बुढापणेम गाना सांभळ रोच केला। मला लगीन करा पाहिजे। आ बुढापणेम वाया करू करन केरोच केला तार डोकरा। हाव। वा रे वा। डोकरी केला डोकरान घर आय। डोकरी केरी डोकरान। हाव। हाव। डोकरा घर गो। शाबास। दररोज डोकरी डोकरान पाणी देद। हा, लोटा भरन पाणी देद, हात पग धोईन पाणी देद आक। चिया करद। एक कप भरो चिया करद। पण वदन काई छेनी महाराज। हा, हा। वा, डोकरी घर छोडन दुसरेर घर। डोकरी बम। हा। हा। जस काय 100-150 ताट्या काट खादी मुंडे। हा। बम वेरी डोकरी। डोकरा चले गो। अन आवाज दिनो, हासगी? हो। कत धासगी के लागो। हा। वा रे वा। जन डोकरी माईती उठी। हा, वरा के लागो तू। वरा। तोना वाया करावूं चु के लाग म बुढापणे। डोकरान बी आवगी रीस। हा। आंगाडी डोकरी डोकरा रिसाड। हाव नी। घणे रिसाड। हा। डोकरा के लागो, ई डोकरी। हाव नी। ज्यादा बोलेर छे। छेनी, छेनी। ई तार मोबाईल। हा। ई के लागो तार छेळी। वा। आणि तार भेसी। भेसी। हा। आणि तार गावडीन म चालो। हा, भजन कुण मराठी धणी बोले काई? एवढी। डोकरा गो हानू। हा, हानू। डोकरीन। मग भजन कोण बोले? हो? हा। अब हानू केर बाद डोकरा रिशेती निकळो। शाबास। जन डोकरी आंगाडी सात आठ दन रखाडे मेली तीन मोबाईल। डोकरी पण गाना पाठ कर मेली महाराज। हा। सात आठ गाना। हो। डोकरा कपडा भर लिदो। कपडा भर लिदो। अन घरेर बार निकळो। निकळो। डोकरी विचार किदी। विचार किदी। आप डोकरा जर छोडन चले गो के लागो, छेळी ढोर मार गळेम घाल जाव। घाल जावच। हाव। डोकरी वठाई गाना। प्रेमेतीच बोली डोकरी बी। हाव। डोकरी डोकरान इशारो दिनी। हाव। परदेसी, परदेसी जाना नहीं। भेसी वगार छोड़ के, डोकरीन छोड़ के, ऐसी हालत में जब तुम तो जाओगे, और सच कहती हूँ डोकरा बहुत पछताओगे। अरे डोकरी। डोकरी हानू बोलते बराबर डोकरान वाटो डोकरीर जीव मापर छ। हा, हा, हा। डोकरीर जीव मापर। शाबास। छ। छ, छ। पण डोकरान वाटो अतरा जल्दी जर कळ जायू। हा, तो मार नानक्या पुणो बे जाय। हा। डोकरा दी चार पावला आगा काई चले गो तो जको थांबगो। थांबगो, थांबगो। डोकरी डोकरान केलाग दिनो। हा, शेवटेर गाना वटावू चु केलागो, थांबेर तो थांब, रडवाने तो निकळ। निकळ। वा। जन डोकरी वटाई दिनु गाना। हा, वटाई डोकरी गाना। काई की? छोड़ के न जाओ पिया, मैंने तुझको ये दिल दे दिया। हानू डोकरी गीत वठाता। वाह। डोकरा काई आंग जार तो होटो फरो। होटो फरो दी पग। दी पग होटो फरो। थैली एक टेको महाराज। हाव। अन खोळो खसोडो। खोळो खसोडो। अन मारो हुंदाडी। हाव। हा। अन डोकरा ओरती गाना वठायो। तू जब जब मुझको पुकारे। मस्त रो तुम दीवा तो बोलले दे रे आप। हो, का केरो तू रे? वाह। करताई ना हमार समाजेर माई दिनू। शाबास। ये वाते घडरी छ। हा, बस हमार समाजेम तीज पेरे। हा, हो? हा। कुण? कुण रे? देखनी। हा। ए, हा, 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 लावू दल दोई भाई। हे गोवागड, ए, लावू दल दोई भाई। हे गोवागड। ए, आती जात रे दोई भाई, ओ मोबागड, आती जात रे दोई भाई, ओ मोबागड। हो, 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 हो। आला आणि उदल। शाबास। दोई हमार समाजेर माई दिनू आंगाडी मोबागडेर माई तीज पेरे। पेरे, पेरे। हो? हा। तीज पेर नाके। जना ती तीजेर व्यवहार आयो भिया। पण हावनी। जना हमार आला आणि उदलेर भेन। शाबास। जेरो नाम चंद्रावळी। जरूर। सारी तो तांडेरी छोरी दिखारी छ। शाबास। पण हमार उदलेर भेन ये मळेर माई दिखाई नी। छेनी, छेनी। जना, हा, उदल वो दिवला मातान पूछे छ। काई है? ए उदल पूछरो जन। भाई बोल। हे दिवला मातान, उदल जान पूछे छ। ओ दिवला मातान। ए, सारी तांडेरी छोरी आई छ। एक ताणू रे झुला रे। सारी तांडेरी छोरी आई छ। ये साताणू रे झुला रे। आबाल गणेश महाराज केरतो नी। शाबास। म तांडरी केलागो कतरी करू छु? 16,108। वाह। पण कृष्ण भगवान 16,108 जणी किदो, पण 16,108 जणी करन सुद्धा ब्रह्मचारी व्रत पाळो। हानू छु। हो? ई 16,108 नारी। एकेन साडी मळरी कोनी, 16,108 करू कची। हो? एक दन, हा, नारदेर वासना बदलगी भिया। शाबास। नारदेर वासना बदलगी। नारद एकला कृष्ण भगवान कन चलेगो। हा, हा। आणि भगवान केलागो, भगवान, हा, तोन 16,108 तांडरी छ। आतरी बली तोन काई करेच केलागो, एखादी द केलागो, एखादी फायनान्स। येर माईती फक्त मन एकच द केलागो। वाह। जना कृष्ण भगवान नारदेन को जो। काई? तोन जत मन दिखायो। हा, ऊ तोनच लेलेस। ऊ तोनच लेल। वाह। जना नारद गो दिनो। हावनी। नारद। हा। चलेगो। वाह। कती देखच? हावनी। ओ तो कृष्ण भगवान। रुक्मिणा कन दिठो। शाबास। कोनी काई? वाह। कृष्ण भगवान। जरूर, जरूर। जत वो द्रौपदा कन चलेगो। वा रे वा। वत बी। कृष्ण भगवान। हाव। वाह। सत्य, जत काई कृष्ण भगवान, जत नारदेर भेन छ। हा, वाह। वत जातानी देखच तो कृष्ण भगवान छेनी। छेनी। हो? हा। भगवानेर माया कळेनी रे। कळेनी भिया। हो? हावनी। ता हमार समाजेरी वातच दिनू। वाह, वाह। पण वो हमेन कळी छे। हावनी। वो हमेन कळी छे। ओर हम नेम करी छे, ओर व्रत करी छे। शाबास। हम सेवा भायार गोरमाटी छा। वा रे वा। करन भजन को। काई? हे रीत घण भारी छे, रीत घण भारी छे। हे तीज बोलेवाळी, तीज रामे। ओ, पद्दीनो, वा रे वा। हमार समाजेर माई तीज जर पेरती वे याडी तो कुंवार छोरी। वाह। तीज जर पेरती वे तो कुंवार छोरी। कुंवार छोरी। वा रे वा। दवाळीन मेरा मांगती वे तो हा, कुंवारी। कुंवारी छोरी। वाह। अन होळी रमती वे तो वायावाळी बाई। वायावाळी। कहा नेमका? हावनी। ये पर मुकाबला लगाव नी। शाबास। ये समाजेन वाते कळी छे। हा। बरोबर छे? वा रे वा। हा, नेमका कुंवार छोरी मेरा मांग छे। हावनी, कहा? तीज कुंवार छोरी पेर छे। शाबास। अन होळी वायावाळी। वायावाळच रम छे। हाव। काई का? येन कारण छ। हावनी। येन काई कारण छ। शाबास। हो? हा, हा। का हनु हमार समाजेर माई? शाबास। हो? हाव रे। पण हमार समाज तो हाव। देखनी दिनू। वाह। का केरो छु? काई? हा, एक भजन बोले हो छु लास्ट। हाव। मारे याडी हाटेरो एकाच कोळी रो। हे रे गिरे तारी। ए, मारे याडी हाटेरो काच कोळी रो। ए, ए। हे गिरे तारी। ओ, मार याडी हातेरो। काचे कोडी रो। काचे कोडी रो। सवा हातेरो घुंगटो वीरा। सवा हातेरो। वाह। घुंगटो वीरा। जरूर, जरूर। पण हमार समाजेर माई सवा हातेर घुंगटो र। शाबास। काचे कवडी र। आहा। कोनी काई? वाह। गळेम हासलो र दिनू। जरूर, जरूर। गळेर माई हासलो र। हासलो र। वाह, वाह। ऊच कोनी पगेम वाकडी र। वाह। हो? हावनी। हातेर माई बलिया र। वाह। खविया र, मंडाव र। हा, हा। कोनी काई? वाह। ये आवडा साज हमार समाजेम र भिया। लोक खोसले गे भिया। लोक खोसले गे रे। आहा। झल्ले गे। शाबास। हमार वेशभूषा पण झल्ले गे। झल्ले गे, झल्ले गे। हमार दिले पर कोनी रे दिने। वा रे वा। का केरो छु दिनू? हा, हा। ये असो हमार समाज रे बा। दुर्गाबाई राजाराम राठोड, ये हमार भेने समते 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। वाह। का केरो छु? शाबास। हा। वाह। पछ? हा। वो जनार वेगळे गीत। शाबास। अन आबेर तो? हा, आब तो अलगच वेगळोच कारभार। वेगळोच छे बापू। आबेर गीत बोलणो न सोयाबीन उधडा काढणो। हा। वसो गत वेगी छ। वस गत वेगी छ। हावनी। का केरो छु? शाबास। हा। हा। जना आपण बोले नी। काई? आला उदलेर पेली मारी याडी वेगळेच गीत बोले दिनू। हा। अन आब वेगळीच बोले छ। शाबास। हा। अब वेगळो। वेगळोच बोले छ। विजय चव्हाण गुरुजी पिंजर। विजय चव्हाण गुरुजी इंदेर समती 201 रुपया। हमार भेनोई समती 201 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। दिनू का केरो छु? शाबास। हो? हा, हा। बस आबेर गीत वेगळे छ। हावनी। आबेर गीत बाई कूं बोलो मालूम छ तमेन? हा, कनी महाराज। ए आला मारो पति उदल देवरिया, आला मारो पति उदल देवरिया। आला मारो पति उदल देवरिया, आला मारो पति उदल देवरिया। नजर चलेगी ओ पुणे परी ओ मना पसारना ते जो तारे राधे परिया। मना पसारना ते जो तारे गोरे परिया। हो, हो, हो। ये देवे धर्मेर। देवे धर्मेर। हा। अब वो छोड़ दिने हम। अब वो कारभार छेनी। हा, हा। अब वेगळो कारभार हेगो। तमारी एवढी ठीक दिखा रो छे। हा, हा। पण हमारी एवढी। हावनी। वेगळोच पकड लेदे अब। अब हमारी एवढी वेगळोच खपकात हिंडरेस। अब कु केरेस, कु काई तो ना। हावनी। वेंडो मारो पाटी हुसी देवरिया। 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 ए मुंडो बांध ठाणे आओ रे तारी ओ मना। ए बाजार ना लेजो हीरो ना परिया। मना बाजार ना लेजो तारे गाड़ी परिया। ओ हो हो। का केरो दिनो? वाह। ओ, ये हमार पेल संस्कृति, ये आबेरा स। शाबाश। पण पेल हावनी। वस्त रे। शाबाश। का केरो जी हमारी याडी की? वा रे वा। अरे हमार गोरमाटी समाजेर माई जर सीख मळी बी हमेन। शाबाश। सीख जर हा, मळी। मळी बी। वा, वा। तो याडी कनती बी। सीख केर कनती मळी? शाबाश। याडी कनती। हा। सीख। हा। याडी कनती मळी। वा रे वा। जर मानवेर पेलो गुरु बी भिया। हावनी। तो याडी छ। शाबाश। पेलो जर गुरु बी तो याडी। याडी छ। छेनी? वा रे वा। हा। कारण हावनी। ये हमारी याडी की। काई की? ये हमार याडी की। याडी की। हा। काई की? काई रा? सीख दे दे याडी। सीख दे दे नी तारे सीखेन याडी। बांधू हिवाळे री। अन सीख दे पण दिनी सीख जर दिनी विय तो वाह। मारी याडी दिनी रे। शाबाश। हो? हा। कारण ये मारी भेन की। काई की रे? कोनी काई? हा। मारे याडी हातेरो काच कोनी। हे रे गिरे तारी ए मारी आछो मारो समाज। हे दुसरे समाज माझे या जोर। दे याडी हातेरो काच कोनी। हे रे गिरे तारी। हो, कथेन भी हम गोरमाटी समाज माई जन्मेन आये छा, हम एकमेकेर आदर करा। वाह। हो, मर्यादा पाळा दिनू मर्यादा। आदर छे आप। हो। आदर छे आप चदर छे। हाव। केरो छ। हा। हाव रे। वा रे वा। मग कोनी? हा। आंगाडीर समाजे माई मर्यादा बोले। शाबाश। हो? वा। अन डोकरी डोकरा भिया। हा। 3-3, 4-4 साल वो जर वाया वेजा नवीन छिचार तो याडी बापे देखत कनाई कोनी बोले। अहो, चोटा आहे ते करन बोलते ते कोनी। मर्यादा पाळे हो। हा। अन आबेर? आबेर सगाई हेगी कीच नंबर लिया। तमेन खोटो कोनी केरो मा? परगाळ उन्हाळे मार छोरा वाया किदो म। स्वतः। हा। तारो छोरा तो काई? मारो छेदू बच केरोस। तार बापडी रे विनी सो बाई। तारोच। मार छोरार वाया किदो परगाळ। हा। आप कणा वेगो बारक्या सो? टुरा। टुरान हियो जको हियो घरे कोनी हियो। हा। दवाखाने। दवाखाने हियो जको हियो फक्त टोबा आवडा हियो। सीजर करेर काम पडो। हा। 40,000 रुपया लागे, सीजर करान लाय दिनो। शाबास। आवडा को छोरा हो। आवडा को। हा। अन 15 एक दन वेरे वर। शाबास। छोरा। अन मार बोडी हानू जो कोण भाजप लेन बेठी एरवी। हा। हानू। अन मार छोरा जो वर कनच बेठो एरो। हा नी। मग खेते माहिती एरो मार माथे खडेर भारो। शाबास। मारे, हमार महाराज माथे जो कोण ओलडी। हाव नी, मर्यादा। मर्यादा। देखो, मर्यादा। आबेर मर्यादा केरो छु, हा? अन वो मार बोडी कु करियो छोरान। हा। याले। हा। हाव। हा। याले, देखनी मार पिल्लू, याले, काई नाक छे वल पप्पा से लेके छे। अन उ कनच बेठो वेरो। हा। हर चेक मर्यादा भुलगे रे भिया। भुलगे, भुलगे भिया। हो? हाव नी। का केरो छु? हाव नी। अरे आंगाडी, हा। कोनी काई दिनू? वा रे वा। याडीर बाळातपणा हुए कती दवाखानेम जार गरज कोनी पडी? कतीच कोनी ही बापू। हो? तार डोकरी पर्यंत देखनी। हो। तोन पकडन 8 विये। मन पकडन? 8 विये। 8। एक नानक्या फळे मरगी काई कोण नववी। नववी। हा। आंगाडी। हम दो। हमारे दो। आंगाडी। हा, आंगाडी। हम दो हमारे खंडी भरे। अन आब हे गो छु, हम दोन हमारे दो। वा। का केरो छु दिनो? हाव नी। तरी पण शाबास। आठ-आठ, नऊ-नऊ बालबच्चा हमारी याडी बापेन भिया। हाव। पण आठ-आठ, नऊ-नऊ बालबच्चा दी याडी बाप पोसे। वा। पण आज वो आठ-आठ बालबच्चाहून फक्त दी याडी बाप कोनी पोसारे रे भिया। शाबास। जे सात-सात, आठ-आठ बालबच्चा छ। वा। याडी बाप उंदून पोसे। हाव नी। पण वो सात-सात, आठ-आठ बालबच्चाहून फक्त बुढापणे माई दी याडी बाप कोनी पोसारे। वा। अत्री हमार समाजेर रीत बेकार वेगी छ। शाबास। करताईन भिया, हा। याडी बापेर सेवा करो, सेर सोबत प्रेमेती रो। हा। अत्रा बोलन कार्यक्रमेन आताच पूर्ण विराम द्यावो छु। तीन ताल पवनेरो धागा मालक तारे। ए अहंकारेरो जोर जेन जीवनारो गो। मायारो पसारो जेन नरकेरी वाट। सतभगतीती जो काही चालिया वैकुंठाले चाल। एक चुकी देख देलो जेन देसे। हो, हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।